जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी 1 बज के 16 मिनट हो गए और हम फ्रेश हो गए हन और खाना वाना भी खा डले हन, है ना। और आज हवे मोर चाचा के बरसी, है ना, 12 महीना कंप्लीट हो गया, आज बरसी हवे। तो मैं आए हवं अपन मइके कोंटा, कल के आगे हवं, कल रात को आए तो शूटिंग वूटिंग नहीं करे रहे हवं। मोर चाचा मन गे रिहिसे लेहे बर ना, दो झन चाचा मन ह, तो आगे हवं। अभी मैं ह फिलहाल बैठे हवं, एती बर सब बैठे हैं। संध्या एती आगे, लल्ला, परी अउ अम्मा धरे हवय छोटे बाबू ला। तो अब चलो फिर, अभी पिंडा विंडा भी पड़ाही, सब तैयारी वैयारी होत हवय, फिर आप मन ला देखाहूँ। अभी मैं रेडी नहीं होय हवं, सोचत हवं पहिनव नहीं साड़ी, पहिनव कि नहीं, पहिनव कि नहीं, अब देखबो, अब देखबो पहिनबो कि नहीं तेला, फिर वीडियो में बने रहा। मिलथन थोड़ी देर के बाद आप मन से, अउ कौन कौन आए तेन ला देखाहूँ। तो संगवारी हो, अभी शाम के बज गए हेवय, 6 बज के 15 मिनट हो गए हेवय, और मैं हा ब्लॉगिंग कंटिन्यू नहीं कर पाए हवं, काबर कि मोर चंगू मंगू उठ गे रिहिस हेवय, तेखर ले नहीं कर पाए हवं ब्लॉगिंग। और एती बर रानी परी के चोटी करत हेवय। अब शाम कन मोला कपड़ा उपड़ा चेंज करके मुँह कान धो के रेडी करत हेवय। और लल्ला एती बर ओकर काजल पाउडर लगा दे देते, पाउडर में मिटले नहीं बेचारा के। अब मोर दाई तो पूरा ओकरे पुरता हो गए हेवय, लइका धरे रहो बस। ये अपन साड़ी चेंज कर दी। अपन कपड़ा ला जाके चेंज कर दी। चोटी करवावत हे। तेल अलग हे तो कैसे दिखत हे देखो, चेपटी। मत ना गाँथ, एक जगह गाँथ देना सब। अब एक चोटी कर देना। तो इसने तो नहीं है, इसने हाँ, पर देखला भाई आए, इन मैं कहे, हाँ, मोर थोड़ा ब्लॉगिंग कर देबे के, तो मोबाइल ला बस धरी, लेकिन ब्लॉगिंग नहीं करे, मन है इसने। जल्दी कर ना। डोकरी दाई आवत हे। अरे, एकदम पसीना पसीना हो गया, धीरे धीरे। सब कंघी वंघी कर लिए, तो चलो फिर बाद में मिलथन, कि मौसम पूरा खराब हो गया, पानी गिरे के। मोर फोन चार्जिंग चढ़ा दे, चार्जिंग नहीं है। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी 2 बज गए हो, 2 बजने वाला है और हमन रेडी वेडी हो गए हन। और इतनी नाचत हे मुस्कान, रेडी वेडी हो गए हो सब झन, है ना। और ओती बाबू ले रेडी करत हे, रानी रेडी हो गई सो, फिर दोबारा कपड़ा चेंज करत हे ओकर, ओकर बाद फिर पूजा ओती स्टार्ट हो गई। आज हमन के यहाँ कथा है और नवरात्रि के पहला दिन भी है, तो नवरात्रि के आप मन ला बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। ऐसे दुर्गा देखे तो नहीं जाथन, जाथन तो देखाथन, है ना। तो अभी पूजा स्टार्ट हो गई और चलो थोड़ा देर के बाद हम मन चलो पूजा में, फिर आप मन ला मिलवात हूँ मैं, हाँ, भगवान से, भगवान जी से दर्शन करवाहूँ, है ना। हाँ, इतनी आगे सबसे भाग गए होते हो, है ना। तो चला चलथन, वीडियो में कंटिन्यू करें। आओ। सभी भगवान की पूजा प्रतिष्ठा कर लो भाई। साधारण सी बात है, मुंह में दांत नहीं, पेट में आंत नहीं, और चना खाओगे तो क्या होगा? तो चना कब खाने में मजा आएगा? जब मुंह में दांत है और पेट में उसको पचाने के लिए आंत है, तभी तो चना खाने में मतलब है। और दांत ही आंत नहीं तो चना खा के करोगे कैसे? तो भगवान इसीलिए कहा गया है, जब समय के रहते पूजा पाठ प्रतिष्ठा सब जगह करना चाहिए। ये निर्धारण नहीं करना चाहिए कि समय में पड़ा तो सुनना चाहिए, साथ में नहीं, ऐसा नहीं। अगर संकल्प कर दिए तो और बिल्कुल सब कुछ छोड़ करके सब हो। चाहे कितनो दुख आ जाए, संकट आ जाए, ऐसा वाणी मत करो जिससे माता पिता लोगों को दुख लगे। ऐसा काम मत करो जिससे माता पिता सेवा से वंचित हो जाओ, क्योंकि संसार में माता पिता से बढ़ के तुम्हारे लिए कोई देवता हइच नहीं है। गुरु गोविंद दो खड़े, काके लागे पा जाए। तो और गुरु कह गए कि गुरु प्रथम चरण कर लीन्हे, काके गुरु गोविंद चरण जाए। चावल दे। आसी ले। अरे हो गए ना, चुप ना था। बन्नी नहीं है इधर। ला ना। वो दादी सारे होते। धरे रे भैया, नहीं करना। मोला धागा बांधना हे। धागा बांधना। महाराज, मसूर दाल में राहर दाल मिला दो। ये देवला। ये चंदा तो भाई हो। ये राहर दाल की सब्जी दाल अलग चाहिए। दे झोला कर दो का महाराज? कर, कर दे। दोनों हाथ में लगा। हाँ। और दरअसल थोड़ा को बता रहा था ना, गृह प्रवेश से महाराज इसे कहिके, तो रति सब कथा, कथा कहे, तो मतलब कथा भर सुनाना है। टीका लगा दे। अभी थोड़े कुछ होने वाले हैं। नहीं, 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 वो तो माता जी अभी 9 दिन नवरात्रि ओकर पूरा। दे, पार ना। ले, दोना कहाँ है? दोना कहाँ है? दो अंदर किचन में। कुर्सी मन ला साइड कर दो, तो लाग जाथे, उठ कर। तीनों बहनी के आना चाहिए, छोटा। चलो। चलो। और बोले। पसीना पोंछ तो था। उस तरह से पसीना थोड़े वाले पोंछ देते ना। दी में लगा है। हाँ। पाँच ठो बेटा लेना। पाँच ठो वाला? देखा ना। अच्छा दिखते हैं। वो देखा थोड़ा। हाँ, बस सही है। प्रसाद ना लूँगा। तो संगवारी हो, पूजा वूजा हो गया है ना, और प्रसाद वरसाद भी खा लिए। तो अब मैं हा जाथंव साड़ी चेंज करे बर, काबर कि बहुत ज़्यादा गर्मी भी है बर, और पहिन के तो मैं बिल्कुल भी नहीं रह सकंव। तो चलो मैं चेंज वेंज कर लेथंव, ओकर बाद फिर आप मन से मिलथंव। और सब झन खा पी डले हेवय, मतलब मैं तो पहले ही खा लिए हंव, काबर के छोटा बच्चा है ना, तेखर लिए मोर बर दे दिस मोला खाए बर। और फिर बाकी सब ना पूजा खत्म होइस हे, ओकर बाद सब झन खाइस हवय। सब खा पी के अब थोड़ा बहुत आराम करत हेवय। तो चलो मैं चेंज कर लेथंव, ओकर बाद मिलथंव। अभी 5:30 हो गए हेवय, तो चलो फिर बात करथंव। हाँ, तो वीडियो मैं एकर लास्ट भी कर देथंव, काबर के लंबा हो जाही ज़्यादा। तेखर ले तो वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, और अपन मया दुलार इसने बनाए रखिहा। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।